नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। हम है रवि किशन शुक्ल। लेंस नीला नीला, अरे क्या सुर लग रहा है यार। भैया नेताजी इंडोर स्टेडियम में हम वही धूम धड़ाका भोजपुरिया समाज से अपना लोगन से रहुआ लोगन से भेंट करे खातिर 29 जनवरी के जियो जियो हो बिहार के लाला, जियो जियो हो बिहार के लाला, जियो जियो हो बिहार के लाला। इतना तो गारंटी बा कि गर्दा होला। सब लोगन के प्रणाम और हम आवत ही अपन समाज खातिर अनगिनत सुपरस्टार उ दिन धरती पर उतरियन। रात भर रुकिए, खाइए पिए सुतिए, सवेरे स्नान करके चला जाइएगा। रात भर रुकिए, खाइए पिए सुतिए, सवेरे स्नान करके चला जाइएगा। 29 जनवरी के कोलकाता की वो रात एगो ऐतिहासिक रात हुई, लेकिन रहुआ लोग जब अइबा तब ऐतिहासिक रात हुई। तो अइहा हो अपने समाज खातिर, अपन मीठ भोजपुरी खातिर, अपन संस्कृति संस्कार के देखे, अपन गाना अपन बोली सुने। हर हर महादेव। 29 जनवरी नेताजी इंडोर स्टेडियम में भेंट हुई सबसे। जय भोजपुरी सिनेमा स्क्रीन एंड स्टेज अवार्ड भोजपुरी के सबसे बड़े टीवी चैनल भोजपुरी सिनेमा पर